ଗୋଟେ ଜାଗା सही पटे खुला हो सही पटे खुला हो भाई के जाने बनवती किस मेक बाजार ଗୋଟେ ଘଣ୍ଟା দেখতে কହୁতুনি যে ଗୋଟେ ଘଣ୍ଟା সোয়া ଗୋଟେ ଘଣ୍ଟା করে କେତେ ଦେବୁ ମୋଟା ଚମଡ଼ି ପାରୁ ବେ ଏଇଟା ହିଁ ଖୁଲିବ ଉପରକୁ ଗୋଟେ তো হাই সাଙ୍ଗମାନେ দেখি পারথিবে গুটে জিনিসକୁ কেতে জন খুলিতে নাগিଛନ୍ତି বে খুল বে দেখাড়ি ভিডিও করা হচ্ছে अनबॉक्सिंग होने वीडियो चल रही जाओ यार को दुनिया फास्ट टाइम अनबॉक्सिंग होते খাই দেবো भाई बढ़िया आइडिया देलो वाला খাই দেবো না কিছু কবে अनबॉक्सिंग चैनल खुलनी খাই দেলা इवेंट गारो खुलीबी सत्ता কথা কই খাই দেলা बढ़िया आइडिया पर और क्या चिंता हो जी जाते बिना रवा पाका এই ইভেন্ট গাरो को अनबॉक्सिंग करी अब किना हो जा अरे क्या ओ मा चल सो किना हो चिचा ए तू रिकॉर्ड कर लेगा फास्ट टाइम दुनिया रे एमटी अनबॉक्सिंग देखो तुम दुनिया रे एमटी अनबॉक्सिंग जो देखिलो फास्ट टाइम देखो एमटी अनबॉक्सिंग এইটি তো জিনিস আছে ও ইয়ে পাড়ো দেখি কিট ভলাইছে ভলাইছে ঠিক আছে ভলাইছে কেতে প্রাইস পড়লা এটা এটা অলগার বেশি আছে এনে কম আছে